बोलो भाण माता की, बोलो चित्तौड़गढ़ धाम की। क्योंकि शक्ति अनादि, शक्ति पहले भी ही और आज भी होवे और आगे भी रेवेला। जब तक शक्ति रेवेला तब तक भक्ति होवेला, शक्ति नहीं है तो भक्ति नहीं है। शक्ति होवेला तो भक्ति होवेला, और भक्ति हूँ देवी देवता और भगवान प्रसन्न होया करे। भक्ति के बस भगवान को देखो भक्ति करके, बाकी बगैर शक्ति नहीं होवे। बूढ़ा आदमी के, बडेरा आदमी कह्या करे ने भाई, भजन हुणता तो खरी, बाकी गोडा री शक्ति है जो हमें काम को करे नहीं। तो बूढ़िया फिर भी छाती करड़ी कर हुणे। बाबू कहे, बूढ़िया मेमोरी जी बड़ी तेज होवे। बडेरा आदमी कोई भी है, बे सब सुधियान होता है, क्योंकि बारे भूख, तीसर, रिपियो और हगळो ही देखोड़ी होती है। हाँ, तेजी, मंदी, पड़त रा दिन अर ए लॉकडाउन तो म्हारे कई ऊपर निकालियोड़ा है। और हमारे एक ही लाग्यो है, देखो, भाईड़ा घणा सा मां जेड़ा हाथा में आ गया। हैं, घर बैठा ही गावते हेली मारी है, आयोड़े संतां रा लीजिए वारणा। लोकां के महाराज घरे ही लेवो, घणा ही दिन जागण दिया। ईं वास्ते आपां रे भजन हमज में आवणो जरूरी है। हाँ, भजन हमज में आवे नी, जणे के गावणा ना, हुणणा ना मत एक होया करे, नहीं जणे टाम टूम बाजणा हरू हो जावे नी। जणे बडेरो आदमी वो देखे कि बेटो करां काई। हाँ, कड़ा खाता। ईं वास्ते आपां रे भजन तो हमज में आवे नी एकदम। ये म्हारे तार जी बढ़िया साफ कर लगवे काम। और वो काम है जो साफ सुथरो है, रड़क और क्या भी। फिर भी काई है कि आदमी जो आवाज है जो आपां रे हगळे हाथन खने रहा है, इयां टिल्लो दे आने कम कर दे, इयां गुद्दो दे आने तेज हो जाए। तो ओई ज घणा शौक तो करिया करे। माफी चाहूं। हाँ, हमें याद आई दे, यो एक कोई। वाह रे तार जी, भजन ही ना आवड़ो। गूंगे आदमी सपनो आ जाए, वो एक कोई हमें रील, हाँ, 27 तारीख आज हमें आगे आई है। जी हो। पहल के पहल जी कोनी आओ। बींद रे मुंडे में ज्वाला पड़े, जानी बापड़ा कहने काई काई। बचाव ना लड़ के दोष कोनी बस। तो बावरा क्या सगळे तन मनो आप कुलदेवी ने माने जिका तन मनो ही मातेश्वरी ने याद करिया और तन मनो ही छावली होनी। बोले भाण माता की। शक्ति तू सामरथ भई तेरो अजब निरालो भेष। तेरे आगे झुक गए माँ बिरमा विष्णु महेश। बड़ी शायर आदमी लिखी है, शक्ति तू सामरथ भई तेरो अजब निरालो भेख, तेरे आगे झुक गए माँ ब्रह्मा विष्णु और महेश। तीनों ही पहली मंडाई पांडवा, दूजे छोटे अर्जुन भीम। पांडवा पहली हगों पहली माँ शक्ति ने याद करिया। शक्ति रे पुन प्रताप हूँ भक्ति होवे से ना। आपां हिंदू संप्रदाय में हर जाति में अलग अलग कुलदेवी, कोई चामुंडा माता ने माने, कोई नागणेच्या माता ने माने, कोई भादरिया देवी ने माने, कोई करणी जी ने माने, और कोई बाण माता ने माने। बाकी धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक। चार कुंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है। एक कुंट रा काम को सरे, चारों कुंट रा काम सारे बारे प्रथम शक्ति एक। शक्ति अनादि होती, नव दुर्गा रो रूप धारण करियोड़ो है और सिंह री असवारी है, बाकी रा देव देवता घोड़े माथे हो जावेला। हाँ, ऊंदरे माथे असवारी हो जावेला। गजानन जी महाराज आ जाई, गरुड़ री असवारी भगवान विष्णु री होती, नांगी री असवार भगवान शंकर होता, तो माँ शक्ति है जिका शेर री असवारी होती। भक्तों, कोई कम माया कोनी होती। तो भक्त लोग याद करे है और मातेश्वरी मनावे। आए हेलो मारो सांभलो, ये चित्तौड़ री धणियाणी माँ, हेलो रे मारो सांभलो। बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की, बोलो जगत जननी मात की, बोलो गौ माता की, धरती मात की। माँ तो माँ ही हुवे, माँ ही हुवे। जन्म देवण वाली है तो माँ है, वंश रो लाज राखण वाली है तो माँ है, धरती है तो माँ है, और हिंदू री बेड़ी है तो गौ माता है। माँ तो माँ ही है। वाह, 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 जोरदार, जोरदार। मायतां रो आशीर्वाद है तो माँ कुलदेवी री।